ए यार जाके वहां माल से भेंट करे, पैसा वैसा हल ही नहीं है। भैया रे हम लोग आइडिया बताई। हाँ बताओ बताओ ना भैया, बताओ ना। खेत के एरिया में भैया एक आदमी के बहू बकटाई बा, चल लिया हो जाई, पैसा हो जाई। बा गेहूं उठा के लिया के मिस ओमे बहुत मेहनत बा, कोनो शॉर्टकट रास्ता बताओ ना। तोरो आइडिया खराबे लागता, अब कोनो आइडिया नहीं के निकाली। हाँ पटना रे जुगाड़ लाग गई, चल हो दे चल बाग बे चल ना दे इतना बकरी बांधल बरसन एगो खोलला ही तो कितना दिन 3 महीना के रिचार्ज हो जइहन आ कितना बेर गर्लफ्रेंड से मिलियो लगल उतर पार्टनर कौन खोलेला ले लागो ताकि पागल को दी मौगी के प्यार रे थोड़ी वाला बहुत ज्यादा होता रे ना काय बकरी चोरी लसन बकरी ने चिकन में चुरावत कहां ले लसन ले जाते रनी चरावे हमार बकरी तो निकले जवन चरावे नहीं तारी है कहां घर रे हैं हम कहां घर बकरी का चोरी लसन बकरी चराव ले जाता नहीं जान, काय बकरी चोरी लसन चोरी नहीं जान। के बेटा भाई जानवर मत के तो क्या बेटा भाई हम कोयला मोतो के बकरी चोरी भई बकरी महतो हैं बकरी चोरी लसन चला काय बकरी चोरी लसन रे हां अपना माल के बतियाओ खतरा चोरैला ट बकरी काय रे ना उठा कहते कि चल अपनी के पार्टी करे चल तीस बार जाना बकरी चोरी बजा ना पार्टी करे खातिर चुरावत रहलो कह गेला सन हां तो काय बकरी चोरी लसन पिकनिक मनावे खातिर पिकनिक मना खातिर कि गर्लफ्रेंड से बतिया ना पिकनिक मनावे खातिर